नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज ऐ कि अवंतीपुरा च जेह्ड़े मुठभेड़ चला दी ही, सूत्रें द्वारा खबर मिली ऐ कि दो आतंकवादियें गी मारी टकाया ऐ सुरक्षा बलें। की जे मुठभेड़ काफी समें दा चला करदी ही ते हून दी जेह्ड़ी ब्रेकिंग न्यूज ऐ कि दो आतंकियें गी सुरक्षा बलें मारी टकाया ऐ। इस वक्त दी खास खबर ऐ जेह्ड़ी तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सुना दे ओ ते दिक्खा दे ओ। की जे अस तुं'दे कन्नै प्रामिस करी जन्ने कि जेकर कोई बी नई खबर जेह्ड़ी तुं'दे शा पैह्ले पुज्जनी चाहिदी, गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै साढ़ी कोशट होंदी ऐ सभनें तो पैह्ले तुं'दे कन्नै ओह् खबर शेयर करचै जेह्ड़ी कुसै चैनल उप्पर आने शा पैह्ले साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर तुसेंगी मिली जा। ते इस करियै साढ़ी कोशट ऐ कि एह् सभनें तो पैह्ले साढ़ी कोशट ही। सूत्रें कोल जेह्ड़ी बी हुनै असेंगी खबर मिली ऐ कि दो जेह्ड़े आतंकवादी न, अवंतीपुरा जेह्ड़ी मुठभेड़ होआ दी ही, ओह् उ'नेंगी मारी टकाया ऐ। ते मुठभेड़ हल्ले जारी ऐ। जेकर कोई होर खबर जां होर ब्रेकिंग मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, की जे साढ़ी कोशट ऐ कि हर खबर तुं'दे कन्नै सभनें तो पैह्ले शेयर करने दी। असें इस करियै ब्रेकिंग न्यूज तुं'दी दित्ती ऐ कि अवंतीपुरा जेह्ड़ी मुठभेड़ ऐ, दो आतंकी मारी टकाए। एह् ही इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज।